ए गुरु बहिना देखी जा एगो गुरु बहिना रहली का कहत रहली उ बड़ा महादेव जी के गुरु बनौले रहली भक्ति रहली महादेव जी के गुरु बनौले रहली बड़ा महादेव जी के मतलब साचा भक्त रहली देखी उ बचपने के शिष्य रहली जब उनकर मतलब कि छोटे पके माई बाबू मर गए छोड़ के अपन घूम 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 गाँव गई जहाँ चाचा के तहाँ को उनका के मैंने केहू बोले वाला रोके वाला ना रहे केहू ना रहे अपने मन के रहली ऐसा ही बढ़त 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 मैंने ऐसे ही घूमत फिरत बढ़त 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 जब 12 वर्ष के भइली त गांव घर ना टना मारेला गाँव घर के कहला कि ना माई बा ना बाबू बा आ जहे मन करता तहे अपन बहेलिया बनल बिया कि कौन ठीक बा कि चर्चा करतिया कि का करतिया के जानत त ये गुरु बहिना वही गांव में एगो राजा रहल त जब उ सुनलन त उनकरा के बेकार लागल दुख लागल मन में दुख लागल कि ओहो एक तो हमरा संतान नहीं खे आ वो बेचारी के माई बाबू नहीं खे कि आज हमरा संतान रही तो हमू पोस पाल के तो कइले रहती त हमरा त दुख ना होई कि आज ओकर माई बाबू रही त ई बतिया सुनी त कोनो राह निकाली त ना हां बेचारी त कहलन कि हो ना हो महादेव जी का जने यही रूप में हमरा खातिर देले हो बस यही समय में एक रूप में का जने अनका कोखी से हमरा खातिर देले हो तब राजा का कहलन कि कहलन कि अगर उनका देख ना गोल दुख तब बोलन तो वो लड़की के लियलन अपना घर तो कहलन कि बुची कि आज से तू हमरा के माई आ चाहे बाबू कुछ समझिए तो हमरा के जौने मन करे तमने कहिए चाहे माई कहिए चाहे बाबू कहिए असमन जनिया के तार माता पिता हम ही बानी सब कुछ हम रजो के रानी ना रहली तो ऐसा ही रहते रहते अब बेचारी रिच पिज गई तो वो जनलस कि एगो भगवान का जने माता पिता छीन ले पहिला का कि दूसरा का हमरा के देले बड़ो तो अपन कौनो दुख सुख रहे तो उनके से आके कहस बाकी चराचरा में जास तो कहस गांव घर कहे कि एक तो अपना कोख से पैदा ना कइल दूसरा के जमल रखलहु बड़ तो ओकर कोनो मतलब कि ओरे खोज नहीं के कि कहां जातिया कहां ले आवतिया का करतिया एन में हम मारे आदि उनको के तो राजा कहलन कि ठीक बा का जने ये सब सुने के हमरा लिखल हो तो राजा कहलन कि रह अभी करा के दिन उन देखा के मैंने कर शादी ब्याह कर दी तब राजा साहब गोलन लड़का खोजे गोलन तो अपन खोजे के आइलन अपना मन पसंद राजा अपना से उनकरा के खूब धनी घर में खोजले रहल खूब सुंदर लड़का खोजले रहल अपन दिन भरी ध के आइलन शादी ब्याह कइलन गोली अपना घरे गोली तैसे ही रहते रहते साल 2 साल भइल तो गर्भवती भइली तो उनकरा लड़की भइली माने महादेव जी लड़की देखल त एगो दिखल त मरत छन मन कर लगल अब राजा महाराजा देख हमनी के कतनो लड़का लड़की हो जेस त हमनी के कोनो फर्क पड़े वाला नहीं के आ राजा महाराजा के एगो से दूगो बेटी भई त ओकरा आपते विपत आई धानी मानी के आपते विपत बेचारी के अब महादेव जी परीक्षा लेत रहलन कि का करत रहन भगवान जी हां तो अपन एगो लड़की भइल तब माने अब छुनु मुनु कर लगला एन 2 गो भइल 3 गो भइल 4 गो भइल 5 गो भइल मैंने ऐसा ही करते करते 7 गो का बेटी जब 7 गो बेटी हो गई तो उनकरा के उनकर पति देव घर से निकाल देल कहलन कि 7 गो एकरा लड़की भइली से 7 गो के बियाह शादी करे में हम तो रोड पर भीख मांगे सारा कमाई हमर बर्बाद हो जाई फेन बियाह कर फेन आई कर ओकर लइका होई वंश पतावा बाच जाई अच्छा राजा साहब बियाह कइल
दूसर बियाह कइल आ उ अपन बेचारी घर से निकल गई। अब कहाँ गई कहाँ गई कैसे जीवन कैसे मरी हम तो देखे ना गइल। उनका करम में लिखल रहे राजा साहब दूसर का बियाह कइलन तो उनकर अइली दूसर की मेहरारू तो उनका लाए एगो बेटा भइल। बेटा भइल तो वो बढ़त बड़ भइल त महा पियकर निकल। जैसे कि घर के बर्बादी करे वाला घर के तो लक्ष्मी निकाल देले बड़ा तो धन बर्बादी कैसे होई शादी कैसे सात को निकले बा वही तो लोग सात गो लक्ष्मी घर से निकलले बड़ा तो बर्बादी कैसे होई। शादी सही ना महादेव जी करवाई है। अब तो जब तक लड़का बढ़े वो तक नाश करे खूब पिए खाए उड़ावे ऐस में रहे। राजा साहब कहलन कि हो ना हो जवन दुख खाती पहिल की पत्नी के घर से निकले दूसर का शादी कोई कि बेटा हो तो हमारा वंश बरखा चली धन संपत्ति के बढ़ंती हुई तो हम देखा दिन की बर्बाद कर दी। तो अब का कइलन राजा की अब वही मेहरारू के खोज में निकलल कलन के तई ना से कदी त जने हमरा के भगवान लक्ष्मी के रूप में देले हो कसू है। अब उनका मन में बिया पर जा अभी बेचारी जाके दूसरा गांव में खूब भारी महादेव जी के मंदिर रहे वही में अपन सातों लड़किन के लेके झाड़ू पोछा करे पर प्रसादी चढ़े वही में खा के अपन जिया जैसे महादेव जी के रात यही तरह करते करते मैंने अपन खोजत ओजा पहुंचल तो कहलन कि चिन्हा तारू तो कहली कि ना हम का चिन्हा तारू आता हम ही तार पति है त ना हर पति कहाँ ले हमरा के तो जाए दिन घर से 7 गो बेटी लेके निकाल दियल वही दिन और पति मर गइल अब कहाँ से जी हम तो कहलन कि ना ऐसा मत कर आता ना हम मनबे न करो। अब लगलन खूब गोड़े हाथे गिरे खूब गोड़े हाथे गिरे लगलन तो कहली कि ना कहलन कि चलो घरे तो कहली कि ना कुछ भी हो जाए हम ये मंदिर छोड़ के हम कहीं जाए ना हमरा के यही रूप में महादेव जी दिखले बनी यही जे हम दिन अपन गवा दे यही तरह पूजा पाठ करे देश देशी के आदमी आवेला ना आ सातों लड़की मतलब खूब सुंदर रहली सातों पुजारी हो गए रहली अब जे आवे ओकर मतलब अपना अपना जोग माने राजा महाराजा आवे उ लड़कियन से एक शादी पहले करत जाओ माने जकरा जोन पसंद भइल शादी करत रही लड़की अपना अपना घरे जाके खूब खुशी मंगल में मैंने तो कहलन कि मैंने वो जे रहे लगलन कहलन कि कजने अवश्य मैंने संगे रहब त कजने जाइए लड़की अपना अपना घर चल गई से तो कहलन कि लड़की तो अपना घर चल गई से चलो तो कहली कि ना जावना खातिर तू हमरा के घर से निकलल तौन हमर महादेव जी ओकर राह दे देल लड़की हमरा रूपी अपना घर चल गई से तो हम जाके का करब हम जन्म भर इनका चरण में अपन दिन गवा दे बाकी तारा द्वार पर लात ना लगाई तारा रहे के बाद हमरा संगे रह जा आ नहीं के रहे के तो तू अपना घरे जा हम जे रह। राजा साहब कहलन कि धन बाड़ू हो तू धन बाड़ू बाकी हम तारे संगे रह। महादेव जी के लाइफ में भक्त हो गइल।